रंग सरिया घर ही से बुकिंग कल जाए खातिर गरिया गाँव घर कर ताटे जाए के तैयारिया जाए के तैयारिया कान्हावा बोले के कंवरिया सैया चलल जाई देवघर नगरिया पिया चलल जाई बाबा के दुआरिया। रवि बाबा जाता रे मेहरी के लेके रौशन सचिन कांवर कान्हावा पथई के रवि बाबा जाता रे मेहरी के लेके रौशन सचिन कांवर कान्हावा पथई के बात बाबा फेर दी है हमनी पर नजरिया हमनी पर नजरिया कान्हावा बोले के कंवरिया सैया